राम राम दोस्तों, आपणे इन सरपंची के चुनाव में कुण से गाम में तो बस एक वोट तै जीत मिली अर कुण से गाम में सरपंच एमएलए बरगी बड़ी जीत ले गया अर कड़ै मामला छूट गया बराबरी पै। अर फेर के होया? अर दोस्तों, किस लुगाई नै कह्या कि जै मैं बणी गाम की सरपंच तो गाम के सारे रांडां कै अपणे बरगी लाम्बी ठाडी बहू ल्या दूंगी। अर किस भाई नै कह्या, जै मैं चुन लिया सरपंच तमनै तो मैं थारे गाम में तीन हवाई अड्डे अर पेट्रोल 20 रुपये लीटर दुआ दूंगा। इसे इसे दोस्तों, हरियाणा के सरपंच आले चुनाव के किस्से आपके स्यामी आवैंगे। अर जै यू हरियाणवी चैनल भाई आपके स्यामी पहली बार आया है तो इन्नै सब्सक्राइब करके अपणी हरियाणवी परिवार का हिस्सा बण जो। अर जै तम किसे मुद्दे पै मेरे तै बातचीत करणा चाहो हो तो इंस्टाग्राम पै जी मान जी मेरी आईडी है और मेरे तै जुड़ जो। दोस्तों, हो सकै आपका पूरा ध्यान आपके गाम के चुनाव में लाग रह्या हो और आपके आसपास के होया आपका ध्यान ही नहीं गया हो। कोई बात नहीं, मैं आप ती पूरे नौ जिला के गामां में के उठापटक होई वा सारी ले आया। हो सकै आपके गाम का नाम, गुआंढ का नाम इस वीडियो में आवै, तो आपनै या वीडियो पूरी देखणी है। तो सबतै पहले चालें जींद में। के होया याड़ै? याड़ै के चार गाम मिलकै इलेक्शन कमीशन तै न्यू बोले, पाड़ले म्हारा पुंजड़, कोनी देंदे वोट। इसा के भाई, इन चार गामां नै इलेक्शन का बहिष्कार कर दिया। कुण से गाम हैं इसे? चाबड़ी, बिड़ताना, रोजखेड़ा अर फैरण खुर्द। इसा क्यूं करया इननै? तो बस रोजखेड़ा का पता लग पाया, इस गाम की सरपंची रिजर्व में आ गई थी, ज्यां तै इननै इसका चुनाव का बहिष्कार कर दिया। बाकी तीनों गामां का कुछ नहीं पता लग गया। जै कोई भी भाई इन गामां तै वीडियो देख रहा है तो नीचे कमेंट करके बता दो। पानीपत के नांगल खेड़ी गाम में कुछ लुगाइयां नै सरपंची के चुनाव में अपणी हरियाणवी संस्कृति का पहनावे का प्रचार प्रसार करया। ये दामन अर कुर्ता पहर के वोट डालण गई। पर्सनली मन्नै या चीज बहुत बढ़िया लागी। आगे देखो लोगां नै के कमाल करया। इसराना ब्लॉक के गाम खलीला में मैच भाई सरपंची का टाई हो गया। अमित सिंह अर रकम सिंह खड़े थे, दोनुआं नै 302, 302 वोट मिली। फेर के करदे? फेर भाई सिक्का उछाळ्या गया अर इस सिक्के उछाळण में अमित सिंह खलीला गांव के सरपंच बण गए। भिवानी के गांव धांग कलां में दोस्तों जो काम होया है वो किते नहीं होणा चाहिए। जो हारण आली पार्टी थी उननै जो चुनाव कर्मचारी होवैं, जो न्यू हाथ पै स्याही सुई ला करैं, वहीं पीट दिए अर ईवीएम मशीन में आग ला दी। फेर उड़ै पुलिस पालिस आई, उननै बीच बचाव करवाया। बाकी यो हरियाणा है प्रधान, आड़ै कुछ भी हो सकै। सोनीपत जिले के सिरसाड़ गांव के एक भावी उम्मीदवार के चुनावी वादे पढ़ के तो खट्टर के भी निमोनिया हो गया। के कह्या इसनै? जीएसटी खत्म, पेट्रोल 20 रुपये, लुगाइयां का मेकअप फ्री, गाम में तीन हवाई अड्डे, मेट्रो सिरसाड़ तै दिल्ली तक और भी बेरा नी के के। वीडियो पॉज करके यो पोस्टर पढ़ लो। इस पॉइंट में मुख्यमंत्री खट्टर का नाम आया तो उनतै संबंधित एक और किस्सा सुनो। उनके जो निजी सचिव, पीए जिन्नै कहा करैं, उसकी माँ किसे भिवानी के गाम में लड़ रही थी अर भाई वह भी आठ वोटां तै हार गई। इब आगे एक और इसी चमत्कारी हार का किस्सा सुनो। पानीपत के गांव मनाना में जो प्रत्याशी 400 वोटां तै आगे चाल रही थी, वा एकदम तै 16 वोटां तै हार गई। फेर हारण आली पार्टी नै भाई धरना दे दिया। इब मनाना आले बताओ भाई कमेंट करके उसके पाछै के होया। दोस्तों, जै तमनै दुनिया का सबतै अनोखा चुनावी वादा सुणना है तो मेरे गेल्या चालणा पड़ेगा झज्जर जिले में, और झज्जर जिले में भी गाम गुबाना में। याड़ै की एक लुगाई सोनाली नै वादा करया कि जै मैं जीती तो गाम के सारे रांडां कै अपणे बरगी लाम्बी ठाडी बहू ल्या दूंगी। इब आप कहोगे, है बकवाद मारै गौरव मान है। चलो, मेरी नहीं तो खुद इनकी सुन लो। मेरे नाम सोनाली है। मेरे तरफ से काकी, चाची, ताऊ, काका सारे तै राम राम। मैं गुभाना गांव से, मैं सरपंच में उठूं सूं। मन्नै सारे नै वोट दियो। जिसकी राशन कार्ड नहीं है, इसकी राशन कार्ड मैं बनवाऊंगी। जिसकी लैट्रिन बाथरूम नहीं है, मैं बनवाऊंगी। और जेठ देवर जिसके कुंवारा है, बहू नहीं है, मैं अपनी उड़ीसा से ल्याके ब्याह करवाऊंगी। अर मेरी कैसे लंबी ठाडी तगड़ी सुथरी बहू। धन्यवाद जी, राम राम जी। आपां झूठ नहीं बोल्या करदे भाई। इब गुबाना आले कमेंट करके बताओ कि भाई इस लेडीज का के होया, हारी के जीती। इब जीतण की बात चाली है तो आओ देखें हरियाणा की शायद इस सरपंची की सबतै बड़ी चुनावी जीत। जिला यमुनानगर, गाम बिलासपुर, लगभग 8200 वोटां के इस गाम में जीतण आली कीर्ति रानी नै मिले 5297 वोट अर हारण आली औरत नै मिले कुल 859 वोट। लगभग 4400 वोटां का फैसला था, जो कि एक एमएलए के चुनाव के ढाळ था। इस इतनी बड़ी जीत पाछै इब छोटी छोटी जीतां का भी जिक्र करण आले हैं। एक वोट की जीत, दो वोट की जीत, तीन वोट की जीत। पर उसतै पहले एक इसा गाम जड़ै बरात तो गई पर बिना दूल्हे के। आपको गई हो क्या मतलब चुनावां में ब्याह की बात। दोस्तों, नारनौल के गाम खोडामा में कुछ इसा ए काम होया। याड़ै चुनाव तो होए पर सरपंच के चुनाव पै कोर्ट नै स्टे दे दिया। बस ओड़ै मेंबरां की वोट पड़ी, सरपंच की पड़ी ए नी। चलो छोटी छोटी जीतां का जिक्र करें। केजरीवाल के गाम खेड़ा में, हिसार जिला में आठ वोटां तै फौजी वीरेंद्र जी जीते हैं। गाम शाहपुर 302 में जरनैल सिंह बस तीन वोटां तै जीते हैं। गाम कानड़ी खुर्द तै डॉक्टर वेद सैनी भाई बस दो वोटां तै जीते हैं। अर इब रह गए दो सरपंच जो बस एक एक वोट तै बणे हैं। गाम ठसका खादर याड़ै की माया सैनी बस एक वोट तै बणी सै। अर दूसरा गाम गढ़ी बापोली याड़ै की सरपंच शालू, या भी बस एक वोट तै सरपंच बणी है। तो दोस्तों, ये तो थे किस्से आपणे सरपंची चुनावां के। आपनै वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जब दूसरा और तीसरा आपणे चुनावां का दौर आवेगा सरपंची के, तो उनके भी जो मजेदार किस्से होंगे, वह भी आपके स्यामी लेके आवांगे। आपनै या वीडियो किसी लागी, जरूर कमेंट करके बताइयो। मैं थारा भाई गौरव मान थारा दिल तै धन्यवाद करूं या वीडियो देखण ताईं।